आसले बाकी असले दोन तोरे चेडू हे आमकां दिसता देवाचो उगडल्यार एक असले बरे वायटाचे झाड दुसरो असलो जिविताचो रूप बरे वायटाची जाणवाय दिवपी खोळकावून ताणी केली चूक ही दोनूय झाडां आयज पासून आमकां दिसता जर तो नियाळ केल्यार करो वायटा बऱ्याचे झाड दोरमानी आसा तुय आसा वायटाचो वारो पूण दुसरें आसा जिविताचें झाड तो जेजूकूय त्या दोरमाक करूंक नारो कितले बासाचे संवसाराक दोरोम आसात म्हणटात आपलोच दोरोम बरो मुनशा तुका सुर्गीची वाट दाखोवपी फकत जेजूच पुरो बरी खबर संवसाराक पाठूंक देवान पुताक संवसाराक दिलो ताच्या मरणा उपरांत सिसांनी वावर केलो दुतांचो इतिहास म्हूण बायबलांत वावतांचो वाचल्यार मेवतलो पूण आयज ताका धरून दुतांचो इतिहास म्हूण टायटल दिलो कोरे पोडी दोरमाचे दूत ते नासले जेजू बगर कांय परगट करूंक ना आयज जेजू फकत नांवाचो जाला थोड्यांक ताची वळखूच ना संवसाराक कोला कितें खबर आसा संवसाराचो सुरवंडार कोण ती खबर ना हे घडटा कित्याक जेजू बगर नाका जाल्ले आमी परगट करूंक जाणा तुमचे एका दुतान वो सातान आपल्याक परगट कर म्हूण सांगोंक ना जेजू बाबतीन कोणूय उलयल्यार लोक वांकडे नोदरेन पळयता कित्याक तो एंटिक्रायस्तांच्यान रिगलोलो आसता कितलेय बुरशे जोक्स वोकाणाक लोकांक फुलोवन आयकोन घेता थोडी दुयेंसांनी कोसतोतात तेन्ना बायबल सोंसपोता उतर तुज्या घरांत पावलेलें आसा म्हाका कोणें सांगोंक ना म्हणो नाका रोफेटी बी गॉड चॅनल उतर शिकयता कांदिवंक विसरो नाका सोयतानानूय आपली चॅनलांक घातल्यान ती पळोवन वेलवी बाडी नाका संवसार जिखलो पूण वोत्मो बी वाडलो तर कसलो फायदो तुका जेजू देशीसू बापोणान जिवीत जेंग देव आपयता तुका